अरे चोट्टा सेठ मतलब करोड़पति होत हे। करोड़पति को चोट्टा बोलत रही हैं। तेल लगा के। मुनीम बेटवा, मारो को भी तनी चोट्टा सेठ बनाई दियो। क्या आप चोट्टा बनोगे? अरे कब तक आसो चेचका बने रही हैं? अरे जब आपका बनने का तमन्ना है ना सेठ जी, तो हम जरूर पूरा करेंगे तेल लगा के। मुनीम बेटवा, हमार को कहीं बीच में धोखा तो ना दियो? ना, ना, ना। अरे हम किसी को वादा करता हूँ, अच्छा। तो वादा पूरा होए बगैर पीछू नहीं हटता तेल लगा के। तो ग्राहक के इंतजार करियो बेटा। और आप अंदर में बैठो। तेल लगाई के मुनीम। मुनीम भैया, ए मुनीम भैया। वाह, ते कोन अस वो? मुनीम भैया। हाँ। मैं गांव के गरीबिन गंगा मुनीम भैया। गांव के गंगा? हाँ मुनीम भैया। त ते कहाँ जात हस गंगा? सेठ हवे का मुनीम भैया? हाँ। सेठ से मोला काम हे मुनीम भैया। काम हे? सेठ जी, सेठ जी। का हो मुनीम बेटवा? हमरा दुकनवा मा गंगा आइल बा। मन्नो दुकनवा मा गंगा पधार गयो नी। मन्नो किस्मत के दरवाजा खुल गयो बेटवा। कैसे? मुनीम बेटवा। हाँ। भागीरथी की तरह हमार को तारने के लिए आए होगी बेटवा। अब पता नहीं सेठ जी, तारने आई के दोनों झन ला मारने, लेकिन किंतु परंतु गंगा आई है बेटवा। आई है। बड़ी प्यार से अंदर लइयो। ए गंगा। का होगे मुनीम भैया? चल, तोला सेठ भीतरी में बलात हे। ठीक है मुनीम भैया। आ गई गंगा। गंगा बेटवा, गंगा, गंगा, गंगा। पाँव परत हूँ सेठ जी। अरे खुश रहियो गंगा, खुश रहियो। अरे ओ गंगा, बहुत दिनों के बाद मा हमार जैसन सेठ को तनिक याद कियो है, मारो यहाँ पधार गयो नी, मनो को तनिक सेवा के अवसर दियो है। हम तोरो का सेवा करत रही हैं? सेठ जी, हमला 50,000 रुपया के जरूरत हे सेठ जी, हम 50,000 रुपया बर आए हन सेठ जी। अरे मिल जइहैं गंगा, मिल जइहैं, घबराने की बात नहीं। पर बात असो है गंगा, आज की ये दुनिया बदल गया है, जहाँ देखा तहाँ बेईमानी, बेईमानी, ईमानदारी का कुछ कीमत नहीं। अरे तू तो जानत रही है, सोना चांदी लेकर आए हो कि नहीं? सेठ जी, हम तो सोना माप के हन, नौकर लेके पैसा ला छोड़ देबो सेठ जी। ए गंगा, थारो घर में आदमी कितनो है? मोर एक झन ननद हे सेठ जी। वो भी काम करी है ना? हाँ सेठ जी। तो यही बातों को पहले से काहे को ना बता गयो? अभी तक तो रुपया लेकर चली गई होती। ओ मुनीम बेटवा। ओए। इधर आइयो। क्या है? ए गंगा कहवत आली हो। एक महीने के अंदर में रुपया ना दियो सेठ जी। हाँ? फिर दोनों नौकर लगेंगे बेटवा तेल लगाई के। क्या? एक महीना के अंदर में ये गंगा पैसा नहीं पटाएगी तो दोनों झन नौकर लगेंगे? तेल लगा के मुनीम रुपया दे दियो बेटवा, और साथ में खाता बही जरूर लिखियो। उसने लिखूं, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो हम दोनों नौकर लगेंगे। तेल लगा के मुनीम रुपया दे दियो बेटवा। कैसे अंते तंते कथे? उसने किस का? नहीं, एक बार पूछ ले तू। सेठ जी, सेठ जी, सेठ जी। का हो बेटवा? एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी तो सचमुच में हम दोनों नौकर लगेंगे? तेल लगा। अबे ससुरवा के नाती, मैंने तोहरे को कितने बार बताई है रे बुड़बकिया, एक महीने के अंदर में रुपया ना दियो तो दोनों नौकर लगेंगे तेल लगाई के। छोटी छोटी बातों को पूछत हा नी बेटवा, रुपया दे दियो। मारब तोला लगे चला भाहे तब मैं लगाथों तेल लगा। तोर का नाम है गंगा? गंगा जी हाँ भी। लिखन दे, लिखन दे। गा में ओ के मात्रा गंगा। एक महीना के अंदर में पैसा नहीं पटाई तो सेठ तो कहतेच हे, सेठ और मुनीम, हम तुम्हारे यहाँ दोनों झन नौकर लगेंगे। पोतरो में पातर पातर तेल लगा के। ये दे, ये दे, हम दस्तखत कर देव गंगा। मुनीम भैया। हाँ? मैं तो पढ़े लिखे नहीं हूँ मुनीम भैया। नहीं पढ़े हो? मोला दस्तखत करे नहीं आए मुनीम भैया। कोनो बात नहीं है, दे अंगूठा। फू। ऐसे। अब ये ले पइसा, अब ये पइसा ला बने अचरा में गठिया के ले, तुम्हर जीवन के सवाल हे। टूरा मन उती ठेला मन में बइठ-बइठ के देखत हे, बने अचरा में लुका के ले गंगा। मुनीम भइया। हाँ। हमर असन गरीबिन ल ते कतेक पइसा देवा हो मुनीम भइया। बहुत-बहुत धन्यवाद मुनीम भइया। मोर धन्यवाद काबर करथस गंगा? करना हे त चेचका के कर, उही हदे तेल लगा के। ए गंगा। हाँ सेठ जी। हमार यहाँ से तनिक रुपया तो ले जा रही हो, लेकिन मारो एक बात को बहुत अच्छी तरह से समझियो गंगा। का बात हे सेठ जी? ये पूरा 50,000 रुपया ब्याज सहित एक महीने के अंदर में जरूर पटा दियो। ठीक हे सेठ जी। लेकिन जाने के बाद में हमार को मत भूल जाइयो। नहीं भूलन सेठ जी। बड़ी प्यार से जाइयो। ठीक हे सेठ जी। एला का मिल गे? मुनीम बेटवा। तोला का मिल गे? ए गंगा तो असो लागत आनी हो। कसो? जासो दलदल के बीच में कमल खिलाए हे मुनीम। देख, देख, अब तोर नियत डोलत हे अब। तुम कुछ भी कहो मुनीम, वो गंगा विधवा होकर बहुत बढ़िया है बेटवा। अरे उसको क्या देखते हो, देखना है तो इसको देखो। थारो को तो लिखना तो आवत नहीं है। तोला पढ़े के बताथे। अभी पढ़ के बतावत रहे हैं। चल जल्दी पढ़ हो, चल जल्दी पढ़। जइसने बोले हस वइसने लिखहूं। मैं गरीबिन गंगा बाई, एक महीना के अंदर में रुपया ना दियो तो, तो? सेठ अउ मुनीम। अंजोर में जाके पढ़। हम तुम्हरे यहाँ नौकर लगेंगे, पातर पातर तेल लगाई के। कहा रे ससुरवा के नाती, हमार जैसन इतना बड़ा सेठ दीनदयाल को ओ गरीबिन के नौकर लगा के हराम। त तिही केहे हस का जी, एक महीना के अंदर में वो गंगा पैसा नहीं पटाएगी रे, तो हम लोगों दोनों झन नौकर लगेंगे, तेल लगा के नहीं केहे का? तो क्या हो? इतने की। हम कटोरा लेकर गलियों में जइहैं, भीख मंगिहैं, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा, अल्लाह के नाम पे कछु दे दे बाबा। अभी चिल्लर नहीं है बिटवा। भिखारी समझ। अरे हम नहीं मुनीम। गंगा बेटवा, गंगा। गंगा। खाता बही सुधार कर लिखियो। मारा। पति के नकली ट्रेन तो बतावत हे। एक तो मोला लिखे बाते पढ़े भी नहीं आए। तब मैं कतेक ला सुधारूं? तेकर ले मरे, कोन सुधारे? अउ लिख देथों, मेरा नाम है मुनीम जी, श्रीमती पी के घोंडे। हटा। ये लो। लाइयो बेटवा। अरे मर्दवा मुनीम जी, मैंने तोहने को तो 50,000 रुपए देनो कहा था बछवा। तब ओतरी तो दिया हूँ तो। क्या? ओतरी। लेकिन तन्ने बहुत बड़ी कमाल कर दियो मुनीम। कैसे? खाता बही में तो 5 लाख रुपए लिख गयो है। अर्र, धोखा। दिखा, काटूंगा। नहीं बेटवा, गंगा तो क्या रे मुनीम, उसके दादा परदादा भी हमारे पैसे नहीं चुका पाएंगे। और सारी जिंदगी भर मारो है नौकरानी की काम करना पड़ेगा बेटवा। अब आम तो आम, गुठली के दाम भी मिलेगा। चलो अब बालोद के बस स्टैंड चलते हैं। खूब दारू पियेंगे बेटवा। और साथ में मुर्गा अंडा भी खाएंगे। तेल लगा लगा के। चलो, चलो। चलिए। मेरे घर में है मेरी माँ बीमार, मेरी माँ के पैरों को छू के तू उसे उसके बेटे का नाम दे। ए भरत लाल के डहर ले आप जम्मो सियान मन के चरण में सादर प्रणाम हे। मोर स्वर्गीय बड़े भैया के सपना रहिसे, मोला पढ़ा लिखा के मिलिट्री फोर्स के नौकरी म लगांव। अउ आज मैं रायपुर शहर पढ़ाई करे बर गे रहेंव। पढ़ाई पूरा करके मिलिट्री फोर्स के नौकरी के फारम भर रहेंव, ओ फारम सक्सेस हो गे अउ आज मोला मिलिट्री फोर्स के नौकरी मिल गे। मोर भारत के नौजवान साथी हो, आप मन ल भी भारत माँ के रक्षा करे के मौका मिलही ना, बिल्कुल आगे कदम बढ़ाना हे अउ धरती माता के सेवा करे बर जाना हे। संगवारी हो, ती बात तो कहिथों ना, क्यों मरते हो यारो बेदर्द सनम के लिए, तुम्हें दुपट्टा भी नसीब नहीं होगा कफन के लिए। मरना है तो मर, मरना है तो मर इस वतन के लिए, तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए, तिरंगा मिलेगा तुझे कफन के लिए। मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया भाभी माँ, बहिनी चंदा। माँ, मोला त लगथे माँ, भैया हमर घर के मुहाटी म आगे हवे। अउ तोला, अउ मोला अब्बड़ जोर जोर से चिल्लात हवे माँ। नोनी। हाँ माँ। चल बेटी, जाके देखबो बेटी। चल माँ। बाबू। भैया। हाँ चंदा, खुशी रह बहिनी। बाबू, ते कइसे हस बाबू? मैं तो बढ़िया हों माँ, अउ ते कइसे हस भाभी माँ? बाबू, भगवान के दया ले मैं बने हवों बाबू। चंदा। हाँ भैया। ते कइसे हस मोर बहिनी? भैया, तोर जाए के बाद ये तोर अभागिन चंदा बहिनी अउ कतिक पन बढ़िया रहूं मोर भैया। हाँ चंदा। दुर्गा माँ के कृपा से मैं अउ भाभी माँ सब बढ़िया हवन गा। ठीक हे मोर बहिनी। माँ, मैं तो रायपुर शहर ले चिट्ठी भेजे रहेंव, तोला मिले होही माँ। बेटा, तोर चिट्ठी मोला मिल गे हवे मोर बेटा। ओ चिट्ठी में मैं हा 50,000 रुपया के बात ल कहे रहेंव, ते खोज के रखे होबे माँ। बेटा, मैं पइसा खोज के रखे हंव बेटा, ये पइसा ल ते रख ले मोर हीरा। भाभी माँ, अतिक अतिक रुपया हमन ला कहाँ ले मिलिस हे माँ? बेटा, ये पइसा ला इहिंचे के दीनदयाल सेठ कहिथे तेकर कर ले लाय हंव मोर बेटा। भैया। धन्य हे माँ, ओ सेठ ला, हमर असन गरीब ला अतिक अतिक रुपया दे हे माँ। बेटा। हाँ माँ। ये पइसा ला तो दे बर देत हों गा, फेर मोर मन ह गवाही नइ देवत हे बेटा। काबर माँ? काबर बेटा, जे वो नौकरी में गे हवे बेटा, तेला बहुत खतरा रहिथे मोर हीरा। तेहा कइसे कथस माँ? जाको राखे साइयाँ, मार सके न कोय, बाल न बांका कर सके, जो जग बैरी होय। माँ, अगर हम काकरो कुछु नइ बिगाड़े होबो, हमला कुछु नइ होय माँ। बेटी। हाँ माँ। आज तोर भैया अतेक बड़े देश के रक्षा के खातिर नौकरी में जावत हवे बेटी। जात हवे माँ। आज रक्षाबंधन के तिहार हे बेटी। हाँ, माँ। जाके तोर भाई के हाथ में राखी ला बांध ले बेटी। जात हों माँ। भैया। हाँ मोर बहिनी चंदा। आज के दिन हर बहिनी मन अपन भाई के हाथ में राखी बांधथे मोर भैया। बांधथे नोनी। आज ये तोर अभागिन चंदा बहिनी, ये तोर कलाई में राखी ला बांधत हवं मोर भैया। अगर ये राखी के धागा धोखा से टूट जाही, त ये तोर चंदा बहिनी ला दुख हे कहिके बचाए बर आ। सुनत हस चंदा? हाँ भैया। ए राखी के तिहार तो भाई अउ बहिनी के जनम जनम के मया अउ पीरित के तिहार हे चंदा। हाँ भैया। तोला जब भी कष्ट होही, मैं आ जाहूँ मोर बहिनी। भैया, हमन ला छोड़ के जात हस, जल्दी से आ जाबे मोर भैया। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया मेरे, छोटी बहन को न भुलाना। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, को निभाना। भैया मेरे। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना। भैया अपनी छोटी बहन को न भुलाना। भैया मेरे। बेटा। हाँ माँ। जाए बर तो जात हस नौकरी में बेटा, फेर नौकरी ले कब घर में आबे, ते तोर गरीबिन माँ ला बता देना बेटा। सुनत हस माँ? हाँ मोर हीरा। मैं तो अतिक बड़े देश के रक्षा करे बर जात हूँ माँ। जियत रहूँ ते आ जाहूँ, नहीं ते इही धरती माता के खातिर। अइसन मत कह बेटा, ते तो मोर संसार अस गा। तोला कहीं हो जाही, ते तोर गरीबिन माँ कइसे रही मोर बेटा? मोला कइसे कुछ हो जाही माँ? मोला तो तोर आशीर्वाद के जरूरत हे। ते हा मोला खुशी खुशी विदा कर दे माँ। बेटा, ये थारी में का हे तेला जानथस मोर गुण लइका? ए तो माटी के दिया हरे माँ। बेटा, ये माटी के दिया के कतका अंजोर हे तेला ते नइ जाने हस मोर हीरा। दिया के तो बाती नानचुन हे माँ। दिया के तरी अंधियार हे, ए कतिक अंजोर करे। बेटा, हाँ, माँ। एकर अंजोर ले तो बड़े बड़े अंधिकार ह मिट गे हावे मोर बेटा। मिट गे हे माँ। एकर महिमा अपरंपार हे मोर लाल। माटी के दिया। हमर भैया। बेटा। हाँ माँ। मैं अभागिन कोन ला अपन हाथ से खाना खिलाहूँ मोर बेटा? बेटा, ये तोर गरीबिन माई के ममता ला ते जाके झन भुला जाबे मोर बेटा। मैं कइसे भुला जाहूँ माँ? हाँ बेटा। ते तो मोला माँ से बढ़ के ममता दे हस माँ। पूत कपूत हो सकथे, फेर माता कुमाता नइ होय माँ। नइ होय बेटा। ए जनम ला तो मैं हा धरती माता के सेवा बर जात हूँ, अगले जनम में मैं हा तोर कोख में बेटा बन के मत रो माँ, तेहा मोला खुशी खुशी विदा कर दे ना माँ। जल्दी से आ जाबे मोर बेटा। आ जाहूँ माँ। मैं अभागिन तोर रस्ता ला देखत रहूँ मोर हीरा। मत रो माँ, आज मोर बड़े भैया के सपना पूरा होगे माँ। हाँ बेटी। आज मोर भैया हा अतिक बड़े देश के खातिर रक्षा करे बर नौकरी में चल दिस माँ। चल दिस बेटी। माँ, सेठ घर ले 50,000 रुपया मांग के लाए रहिस, तेला तो भैया ला दे के भेज देन माँ। हाँ बेटा। आज तो घर में चाउर दाल नहीं हे, काला बना के खाबो माँ? काला खाबो मोर गुड़िया? मैं तो कथों माँ, आज के बाद अइसन पढ़ाई अउ लिखाई ला छोड़। अइसन मत कह नोनी, अभी तोर गरीबिन माँ जिंदा हे बेटी, अइसन मत कह मोर गुड़िया। अउ काकरो घर बनी भूती करे बर जातेन, दू पैसा आ जातिस, ओकरे चाउर दाल ले बना खा लेतेन माँ। चल मोर बेटी। चल माँ। ले दे के हमर घर मुनी मा कहाँ निकाला ले होही वो? सब घर के देखथों त दादा आगू बइठे, त हमर घर मुनी मा कहाँ निकाला ले ते देख ले। लोग लइका खेत खार के कहीं के चिंता नहीं हे, आवत तो ले आज भी घर में रही, एक तो मैं रहूं। आज तो झगरा म झगरा होके रही। आइए, कहाँ निकाला ले हस वो? हमें न भुलाना, हमें न भुलाना, दूर रह जाना, दूर रह जाना। वादा किया है तो बुड़गा भैंसा में चघ के आना। बने हे, बने बने नाम ला कमात हस ते वो। तिही आज दुनिया भर म मड़ई ल माने होबे का कथों। रात अउ दिन पियत खात हस, रात अउ दिन पियत खात हस। लोग लइका खेत खार के चिंता हवे नहीं हो। ते रात अउ दिन ते पियत खात रबे। क्या हुआ डार्लिंग? अब क्या हुआ डार्लिंग? क्या हुआ डार्लिंग? आँखी काला कइसे दिखत हे, पिए के मारे लाल लाल कथों मैं। अब काला देखथे बटरेंगवा, मार बोटर बोटर देखत हे, बोटर रहा। चुप है। अब चुप है कथों। साला मेरे को चेचकार दिया बे। तिही दुनिया में आदमी होबे वो, पियइया खवइया। मेरे को कोचका रे। कोचक दिया करत हस। मेरे घर में नहीं होना बे। काबर वो? ते निकल। हाँ, ये सब सात भांवर घूम के आओ, घर ले नहीं जाओ। के भांवर घूमे हन? सात भांवर घूमे हन। ती पाय के मोला गली गली घुमात हस भाई। ए सोरे सीधा पतली गली धर के रेंगतो ते हन। ते जाके क्या था? तो सुनना। ते मोला घर ले निकाला था। घर में भात अउ साग रांधे तेला आज कोट कोट ले खा जाऊं। ते का कहा था? अरे भात बासी ते हा बोर डारबे, त का मैं गंजी ल चाटों? गंजी ल चाटों कर, तमाशा बना के रखा था ते हा। ते रेंग के हो ना? ते मोला निकाल कहा था ते हा वो। हाँ? हाँ, मोर दाई 10,000 रुपया दे दे, कल आज अलमारी चाबी धर के जाऊं, फेर नहीं रहा आज घर में। अले अलमारी चाबी ते लेके जाबे, त का मैं ताला ल धर के बैठे रहूं? ताला धर के बैठे रहूं करत हस। ते तोर सुरतिया ल टार। ते मोला निकाल कहा था, महुबानी वाला के बेटी आज अपन बेटी धर के जाओ, चला बेटी। मत जा बेटी, मत जा वो, मत जा नोनी, मत जा गुड़िया, मत जा, मत जा, मत जा, मत जा, मत जा, मत जा बेटा, मत रो, मत रो, मत रो। आई चला बेटी, तोर ममा घर जाबो, नी रहन बेटी, चलाओ। हाँ, तोर बर नंदन हूँ बेटी, तोर बर फूकन हूँ। मती, नी रो, नी रो। हाँ, मम्मी ल जाथे जान दे। हाँ, हमन पापा दूनों रबो। चला बेटी, तोर बर नंदन हूँ, तोर महाराष्ट्र रहन घुमा के लाहूँ बेटी। मुटका म देहूँ। काबर मुटका मारबे? कहाँ लेगबे? अई अपन ममा घर जाही। नहीं, नहीं, सबका जाबे, लेकिन ममा घर मत जा। ममा घर जाबे त तुमा साग खाबे, अउ मोर संग रबे त कोको खाबे, कोको। रात में माँ ससुर खाता तिया तो सुसरी बुझा हे वा। अउ मारे बर मत आते हो। फेंक के दे दूँ मैं। हाँ, बारी मरइया बने हस ते हा। तेरे कहाँ के? तमाशा बना ते निकल, निकल। ते मोला निकल का सासो? ते नी राखस ना? हाँ। पाँव रहित पानी का कान नहीं हे, छाट के डौका बना डारहूँ। अबे जा ना। कोनो बनाहूँ का गा? इसे एक बार मोर हाथ ला थाम लेगा। ओहो। कोई मन उम्मीदवार हव का गा? भारी उम्मीदवार होगे तैयार, तइसे लगथे। एक काम करो, मोर बात ला सुनो, फालतू झगड़ा मत हो, बनाना हे त पूरा सार्वजनिक बना ले। ले, सुना तो दीदी, वो का कहाथे तेला, मोला बनाहूँ का गा, अइसे कथे। अब गा मतलब का होथे जानथो? नहीं जानो? त नहीं जाने ते मन जान लेव। गा मतलब होथे रियल में भैया। अब हमर का बौनी देख अपन भैया ल डौका बना। त ते तोर बहिनी देखी बना होबे। तमाशा बना तो घुरघुरा कमाए बर त। ये नहीं। ये तो मार नहीं बोलो। देख तो दीदी। वहाद, वहाद, वहाद। वहाद देख, देख, देख। हाँ, अपन दारी हमर डेढ़ सास कर जाके बैठ गे। तू ऊपर एक ना हमार गली गली कूदे में घुरघुरा। कमाए बर जियाना परत हे, पीखा कावत हस, मंधनी तो। तोर बनाओ का। हाले दुनिया भर गली गली मोर हलाकान करत हस। हाँ, ते मोर हलाकान करत हस, ते जतिक काम में नइ जावत हस ततिक। ए, नहीं का? कते ल बनात हस? तमाशा बनात हस। कते ल बनात हस? मोर बनई ल का देखे हस? हाँ? मैं आज गिने चुने आदमी बनाहूँ ओ। कोन बना? आज ये मेसा वाला बनाहूँ, तेहा जाबे गा। तेहा जाबे। वहा दे, वहा दे। वहा दे, वहू ला देख कतिक खुश, एक नंबर डौकी पात हूँ कहिके। देख जी, ओकर रूपे रंग ला देख के जादा खुश मत हो। जरा ले टोनही हे, टोनही। हाँ, ते टोनहा, तोर दाई टोनही, तो खानदान हो जाय टोनही टोनहा। मारे बर मत। अरे माई पिला ल कबे? हाँ, तो ते मोला कबे टोनही हो, ते जो सोधे। तेकरे सेती मोरे घर में ओधे। चला। नहीं जान। आ ना जी। काबर जाबो? आ ना बे। मैं नहीं आंव कहि देंव ना।